हाँ, घोड़ा कहता, लोरिक बाबू घोड़ा से कहता रहन कि हे घोड़ा, हमार तेगा गिर गई हुई नदी में तो नदी के धार रोका गई हुई। अगर जंगल में हमार तेगा गिर गई हुई तो आग लगा के जंगल जर्त हुई। घोड़वा इतना बात जब सुनल सा, कभी बचो ओकरा एड़ी में आग लग गई, चुरखी लवर गई, लपटे आज भभुआ जोरे लगल बरवनी। बाप रे बाप, कहता घोड़वा जो होई देखू रे दादा, चढ़ दे घोड़वा नीचे मुड़ी लटकवले बाटे, हाथ तेगा पकड़ लिया, मुटका ले लोरिक बाबू का हाथ के दिया दादा। लोरिक बाबू घोड़ा का पीठ पर कूद गए रहल, कहला जे हे घोड़ा, तू घोड़ा जन्म नहीं खले रे, देवता ले ले बड़ा अवतार। बाप रे बाप, हमार 80 मन के तेगा हुए भैया, हमार बनवावला नी तेगा बिजली के भैया, तपस्या कैलन हमार, तारी लाग गई ब्रह्मलोक में बाबा ब्रह्मा के दरबार। तो शक्ति कहली कि ये तेरे ना हमारी अदरा नक्षत्र में गाय के गोबर पर चौका चनन करा के जनबातन 56 प्रकार के भोजन तू रख के आ तब तू हमारा के आग्रह करी। वही समय में शक्ति बिजली आके मरले बिया आ जनबातन गोबर में जुड़ा गई, वही के बनल तेगा हमार। घोड़ा कहता जे करत रहो भबुआ, आसारा ना होते गाके, सुनला पर जोर अतिया देहिया हमार। घोड़वा कहल जे मोर दे ही पर सराहना करत ऐसा तेगा तो हमारा पेटारा में खोसल बा। लोरिक बाबू कहलन जे घोड़ा, हम तारा पीठ पर ना चढ़, तू देवता हवा। सारी वृत्तांत के घोड़ा बतावे लागल हो, कहल से जे मर्द तोहरे जियर के कारण 12 बरिस हम ओवा में बलखान सहले बानी। हाँ, घोड़वा कहता, राजकुमार बचवा जे जन्म हमार रहे छतरी के रणभूमि कुरुक्षेत्र मैदान में मारी पड़ल आ तनिका से मारने वाइल तो हम पानी पिए खातिर भैंस के लेवान रहे, वही में चल गई। पीछे से दुश्मन काट ले माथा हमार, तो हमार भगेड़ी में नाम लिखा गई, हमार बैकुंठ में जन्म होखे लागल। जन्म देश जाता तो पात मचा दी, 7वां जन्म हमार सुअर के दिहल लो। तो मोय देवता लोग के मेहरारू लोग के खेदा डाल दी, कोड़ारी के बेरा होखे तो कैसा कर पिपीरी बजा के मोय डाल देता सा, ठंडा रहे थी फेरा के केहू के मैदान ना होखे दे जगह का बहरी सचिवालय बनावो। तेह तरह कहता कि खेदा डाल दी। ब्रह्मा के मेहरारू जाके ब्रह्मा से कहली, अरे है सुअरिया के बचौआ के जल्दी ना जन्म बिगाड़ जा, ये तो हमनी के बड़ा बेदीन करे लागल। तो घोड़ा के जन्म दिया लागल। लोरिक बाबू से कहता घोड़वा कि हमार घोड़ा के जन्म दिया लगल। तो ब्रह्मा कहा जाके पशुभाखा में हम विनय कैली, कहली जे हे प्रभु, हमार घोड़ा के जन्म देता नहीं तो वो घोड़ा मत जन्म देव जे हम एका में जोताए लगी, वो जन्म मत देव जे हमार ठठेरा हमारा पर बर्तन लादे लागे, वो जन्म मत देव जे तेली तमोली हमारा पीठी पर सवार होखे, हमारा के वो घोड़ा दी। कुछ घोड़ा उजर कुछ घोड़ ठीकर माहलीलार, बाएं खुर बिस्कार दहने पत मगर अतवार जवना कोना के हम ताक दी कौन कोयला में घाली मिलाई। बाप रे बाप, घोड़ा कहता जे हम उ जन्म लिखोले बनी ब्रह्मा से आ कहले बानी ब्रह्मा से कहने की चढ़ी बेटा बुढ़िया के जेकर बिरलोरिक पड़ गई नाव आ कि चढ़ी बेटा लोरी के जेकर नुनुआ भोर का नाव, तीसर चढ़ी तो फेन हमरा के नरक लिख दे। कहता जे लोरिक बाबू जलदी घोड़ा पतूनो चढ़ो आ लेके चलो हमरा के नेउरा आना पूरा हो बाजार। हमार बाबू जनम के ना बह दिया तो हुए नेउरा पूर किला वही नेउराई न पूराई हो बाजार। कहलस कि हमार जन्मे के बाद ही नेवरापुर है, हमार जन्म नेवरेपुर भई रहे, महुअर में हमार पालन पोषण भइल। हे लोरी
हमारा पीठी पर चढ़। लोरिक बाबू घोड़ा का पीठ पर बचवा चढ़ गए हन आ लेके चल बोलन मई भवानी जे कर दुर्गा पर्ल बनाओ। कहली भगवती जे हे लोरिक जानते ओझाई के करेला जरा घर के देवता अपने बस में करेला ऊ करेला। केस के लड़ेला जे दुश्मन का वकील के चाह पियावेला पान खियावेला से केस लड़ेला। तो पहले चला राजावा के एगो देवी बिया ओकर नाव है बनसप्ती। वो देविया के 12 वर्ष ले राजावा शिकार खेलना बंद कर देले बा। चल के पहले वो देवी से दर्शन करो ओके पूजा देखे अपन बना लो तो नेवरापुर लूट ले ढोल बजाई। सरकार के वो जंगल के नाम रहा बनछिहुली। वो बनछिहुली जंगल में लेके लोरिक बाबू घोड़ा के ढूक गए हन आ चौरा कहा कदम की दाढ़ी में घोड़ा बनाई रह। लोरिक बाबू के दुर्गा कहली है जे तेगा का नोक से जतना घास यही लागल बा बेदा पर समूचा छील के आ सुअर बचावा आ कुकुर मंदिर ओकर चौरवा जनबा तन बनसप्ती के उलाट के फेंक देले रहला। माई दुर्गा विचित्र तरह के जनबातन को मंदिर के जनबातन साफ करौली ह आ कहली है जे हे लोरिक बाबू तू जे रह आ हम जातन अब बैकुंठ में ब्रह्मलोक में जाइब अपना भैया कहाँ से पूजा के सामान ले आइब खूब विचित्र के साथ पूजा दिहल जाई देवी के आपन लिहल जाई बनाई तब होई लड़ाई। नेवरापुर बीचे लड़ाई होखे लायक न बा। सरकार के दुर्गा बाघ सिंह जोई रथ हाकस बरन कुबेर देवी चढ़ गईली नरासन अपना भैया का पवन दुआर। ब्रह्मा जब रंथ देखल दुर्गा के बचवा तो उनका देह हिले न लगल कि फिर मृतलोक में कोनो काम लागली आ गई हमारा काम। कहला है सुन खाई खाई अपना मन के राज भोगत ले कोई न कि सकाली के सामान मोय गाड़ी पर लदवावे के देवी बनसप्ती के पूजा देवे के बा। बनसप्ती उस समय में गवैया लोग कहेला लोग आकि ब्रह्मा के ओरी से के दिन अपन काटत रहली जब राजा पूजा बंद कर देले रहे तब। लेकिन लोरिक बाबू दुर्गा जब सामान लेके मृतलोक में अली ह पूजा होखे लागल हो आ धुआं इनरपुर में जाए लागल हो इनरपुर धाम। ओ समय में ब्रह्मा जाके बनसप्ती ले कहलन कि अब का हमार ओरी से ले बारू तू चल जा मृत मडल संसार आ जाके जनबातन धर संग यही के कीला वही अब नेवरापुर बाजार आ भरलस पेट तहार आ हे देवी ओकर कार्य पूरा कर। अरे भैया जहिया देविया चलिया जब दिहला आई मृत मडल संसार देवी जाके दौरी के जुमी जब गोइल पूजा वाले भरी गइल पेटावा के बाय एने ठोकल सी पीठी लोरिका के कहली जे बेटा सुन न कहल हमार। अरे बच्चा जैसे पूजावा में पेट भारी दिहला आ लोहावा में भर देवी बचावा आ पेटा रे तो बनसप्ती कहली है जे ब्रह्मोय बेटा बोर मांगो हमारा ले। दुर्गा कहली है जे बोर मांगे के कह तारी बनसप्ती तो कह कि हे देवी हम जानब कब कि हमार संग धैले बड़ू कि आज नीस रात में जाके राजा रानी के सपना देखा दो कि हे राजा हे रानी अगर हो तो भोरे जंगल में शिकार ना खेलबू तो नेवरापुर कोदम नाश तोहार। जवन सपना बचवा कभी राजा सुनत देखतारन उहे सपना रानी देखतिया। राजा रानी दोनों जना पलंग पर उठ के चिहा के बैठ लो गई कैसे कहलन से कैसे कि काहे बैठल बारू मन मारी कौन परदेसिया के नारी तेही तोरे राजकुमार बचावा दूनो राजावा रनिया का ढोर लागल नीरा पलगी पर रनिया को हतिया जे राजा हम और सपना के देखले बानी राजावा कहता जे रनिया उहे सपना हम देखले बानी। रनिया कहल जे ए राजा होत भोरे कर असी ई करावा जंगला में आना तो नेवरापुर हो जाई ना सवा तो हार। जय हो।
देवसा के मढ़ौरा बाबा सॉन्ग देले रहा। कहले जे भैया जोनी घड़ी के बरता वही सुनब दिन के हाल कहाल कहीं पलन चर्चा करे ले एक ना भाई चौसा चाउ चना है ठार जौ जमनिया गहूं दनार गाय गंग रही नार पचोतर मरस से पेट कर भाग के गलन बगाल गहूं के रोटी रहर के दाल गलगल नींबुआ रहल अचार अब भुअर भोज के दोही रहल सजा बाएं सरह दहिने सास ओ भोजन के कहा ले कहीं बखान। देखी सबे लोरिक बाबू बनशक्ति के पूजा जब बनशक्ति खा गई हो राजा रानी के सपना देखौल सरकार के राजा का बहुत बरियार राजा रहल हो नेउरापुर के 14,000 फौज रख रहा 1200 कुकुर शिकारी 1600 कुकुर ओकरा दतार रख रहा तो लड़े वाला हो बचवा गांव में गोली गोली ना खातल सब बच्चे राजकुमार होनी के जैसे रैसाला के हमने कहा यारा बक्सर घोड़िया रानी सब बाजार समिति में उतर दूध मिश्री मलाई खाए वाला रहल था।